माँ बरुणेई होटेल नराज पेट्रोल पंप 200 मीटर आगू गले यही होटेल पड़े। आम होटेल पशु पशु देखिलु भाई पूरा गरम गरम माछ भाजुंट और चुली रे बसची पूरा देसी छतु तरकारी होची। ता सहित भाई आमको प्लेट सुंदर भाव बाढ़ी देले उषुना भात गरम गरम मसूर डाली बीन भजा ता सहित माछ मुंड घांट आलू भर्ता खट्टा ता सहित कलरा चिप्स आ बाहरी चुली बाहरी गरम गरम देसी छतु तरकारी प्लेट्र दाम थिला 120 टंका। टेस्ट बहुत ही बढ़िया थिला। आम सबुदिन विजिट करूँ भेराइटी भेराइटी आइटम खाऊ से दिन साधा दिन थिला बोली छतु मिल खाइलु। आपण मैंने भी आसतु भाई दुकान ट्राए करूँ।